जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन स्वागत नन्दन। नाम इन्ना जितु उराँवस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। जितु उराँवस गही अद्दी पद्दा हनहट कुडू लोहरदगा तली। अइय्यम 1952 ईस्वी चान नू ईस कुन्दरस। तम्बस गही नामे मू उदय महतो अरा तंग्यो गही नामे मुचरी उराँव रहचा। अक्कुन ईस पुरानी राँची नू रअदस। ईस कोर ऑफ सिग्नल्स सैनिक सेवा ती रिटायर मंजस दरा अक्कुन सीनियर वायरलेस ऑपरेटर CCL मुख्यालय दरभंगा हाउस राँची नू नलख नन्दस। ईस गही टूड़का पुथी कुँड़ुख़ उराँव का प्राचीन इतिहास 2005 ईस्वी चान नू बीड़रा। 2006 ईस्वी चान नू पवित्र सिरासिता नाम ककड़ो लाता चिप्रा दरा उरखा। अन्तले 2007 ईस्वी चान नू सिंधु घाटी कुँड़ुख़ सभ्यता बीड़रा। 2010 ईस्वी चान नू सिंधु घाटी सभ्यता, कुँड़ुख़ सभ्यता और जनजातीय भूमिका उरखा। तो नाम इन्ना जितु उराँवस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट नंजकत। तो एकासे लग्गिया होले कमेंट नू तेंगके। और वीडियो सन्नी कुना रई तो इदिन दो तीन बार बचके लोहके। और वीडियो एरा गे होरमारिन धइन बाकदन।